आगे भी देख लिया कर, इस 24 घंटे फोन में बड़ी रहोगी। कितनी बार समझा रख्या है, ये फोन नै धर कै ना, अर जब मुंह ठा कै ना जब चाल्या कर। एक बात बता, रात नै के बात हो रही थी थारी, हैं? क्यों लड़ाई करया करो? कमरे ती सीमित राख लिया करो लड़ाई नै। म्हारे धोरै ती आवाज आण लाग रही थी, हैं? माँ, ऐसी कोई बात कोनी, थमनै तो बेरा है थारे बेटे की आदत का, वो कितनी भी आराम तै बात कर ले, नू लागै है जणै चिल्लाण लाग रहा है। थम आराम तै बात क्यों ना कर लो, हैं? थमनै नू दिखै है, बराबर नै और भी हैं, हैं? अक्षय की अर उसकी कोई सी की आवाज ना आवै, निशा की, अर थम चिल्लाए जाओ एक दूसरे पे। घाट तू भी ना घालती, सारा सारा इलम है ना राहुल पे मत लगाया कर। मैं कौन सा इलम लगा रही हूँ माँ, मैं तो बस कहण लाग रही हूँ कि उनकी आदत है। नी, ऐसी तो कोई बात कोनी ना म्हारे बीच में लड़ाई माची। देख, मन्नै पैदा कर रख्या है, मन्नै बेरा सै उसकी के आदत सै अर के नहीं। ठीक है, मैं तो तन्नै समझाऊं हूँ, ये फोन नै धर के ना थोड़ा है ना राहुल नै भी टाइम दे लिया कर। ये फोन नै फूक दे ठा के, ना मेरे तै दे दे। ठीक है माँ, मैं ध्यान रखूंगी आगे तै। ध्यान रख लिए ना तो ये फोन है ना दिक्कत दे जाया करै। ठीक? Our new बता, घेर में गई थी? माँ, घेर में ही जाण लाग रही थी, थम एकदम तै आगे टकरा गए। अच्छा, अर एक वो आई थी बाला ताई, वा नू कहती कि सांझ नै कीर्तन में आ जियो। ले जाऊंगी उधर भी, ना तो एक नै और न्योता दे रख्या सै, सुदेश के तारया था, ये दोनों के जाणा पड़ेगा मन्नै ते, जाडे हूँ आगे। तो एक काम कर लो माँ, इनका बाला ताई का तो तम चले जाओ, और वो जो सुदेश आंटी है उनका निशा नै भेज दो। ना, ना, मेरे होते मैं तम दोनों नै बाहर कोना काढूं कोई से नै भी। मैं दोनों जगह थोड़ी थोड़ी हाण बैठ आऊंगी। ठीक सै? ठीक सै माँ। जा तू एक बार घेर नै संभाल लियो, दाल में सीटी लागण लाग, मैं उन्हें संभालूं सूं। चाय भी बना के धर रखी है माँ, पी लियो। ठीक सै। जानी। हाँ? ले मैं जाया हूँ एक बार बाजार में, और वो होक्का ठा ल्याऊँ, समर गया होगा। ठीक सै, लियाओ। छोरी का कोई फोन फान आया था? मन्नै ही करया था, ठीक ठाक बतावै थी। अच्छा, चलो ठीक सै। अरे वो अफलातून है, वो भी ठीक होगा राई राई? हाँ, वो भी ठीक सै। बस मन्नै तो या ही चिंता लागी रह है, पहले जो बात हुई है, वे दोबारा ना हो बस। जै तू नहीं बीच में बोले, तो मैं कत्ती गुंजाइश कोना छोड़ूं, लेकिन तू बोलण कोना देती। फिर के बात होगी? धणी बीरां में तो तू तू मैं मैं चाल्या ही करै। इब इन छोटी छोटी बातां पर छोरी का घर उजाड़ दें के? छोटी मोटी बात सै के ये? जब दो जणे के बीच में, धणी बीर के बीच में कोई तीसरी लुगाई आ जा है, तन्नै नहीं बेरा लुगाई के ऊपर के बीत्या करै। म्हारी छोरी का घर बर्बाद करण में तेरा ही हाथ हो सकै है, मन्नै बेरा है। बता दिया, नहीं तो मन्नै समझा लेण देती ना, मैं तलाक करा देता मेरी बेटी नै, दूसरी जगह ब्याह देता मैं। श्याणा, किसी बात करै है, बेटी घर में बैठेगी, वा भी म्हारी ए बदनामी है। अर फिर इब अगला माफी मांगण तो लाग रहा, सारे दिन सदा एक से नहीं रहा करते। अच्छा, एक बार जो गलती कर सके है ना, वो दूसरे भी करेगा। अर या गलती तो वा गलती हो जो माणस कती नहीं समझा करे, कती नहीं समाई में बात सै, मैंने बता दी है, लेकिन तू बार बार में बीच में आ जा है। एक बार मन्नै करड़ पकड़ लेण दे। फिर सारी जिंदगी बिठा लेगा छोरी नै घरां, राख लेगा घरां? अरे तू बिठावण की कह कुण सै है? इसी जगह ब्याह दूंगा मेरी बेटी नै, जड़ै कती इतना सा भी दुख कोन्या होवे। मेरी भतेरी जाणकारी सै। और तो तेरे भाई नै बीच बचोलिए में आड़ै फंसवा दिया ना, तो मन्नै तो पहले बेरा होए, ई ढाल का कुणबा अर ई ढाल का छोरा सै, मैं मूल भी ना ब्याहूं मेरी छोरी नै। किते और का तन्नै पहले ही बेरा है के अक किसे आदमी पावेंगे? सारा गाँव ता गाँव बोले जा है स्याणी तू, कत्ती कोई फैसला मत लिए, म्हारी छोरी न्यू घुट घुट के उड़ै मर जाएगी, फिर उस दिन बूझूंगा, ले लेगी जिम्मेदारी, ले लेगी साईं दाई गारंटी के मैं? कुछ घुट घुट ना मरै, वा सारी बातां नै समझै है, अर आखिरी फैसला उस्से का था, अक उसनै उड़ै ही रहणा है। ठीक सै, न्यू तो जाणू हूँ, म्हारी छोरी भतेरी समझदार सै, बहुत सीलक भतेरी हलीमी बरत रही है, लेकिन वा भी के करेगी किसे दिन, बता दियो बटे उन्हें बीच बचाले में समझा दिए, उसके कानां बात घाल दिए, इब का कोई इसी उसी बात मेरा हाथ लाग गई है ना, अर तो उसनै घसड़ा दूंगा, सारे गांव में उनकी इज्जत के तार तार कर दूंगा, बनवारी कह दिया करें। तो सारी हाण बुरा ए क्यों सोचो हो, कदे बढ़िया भी सोच लिया करो। एकलौती सै, एक छोरी सै, ज्यादा सोचूं उसके बारे में के करूं, पर कोई ना, ठीक सै भागवान, कोन्या मैं किसे तै मैं कहता। तू बतला लिए छोरी नै, कह दिया कर बेटी सब ठीक हो जाएगा, तेरा बाबू बैठा है, मैं जा आऊं। ठीक सै, घणी चिंता ना करया करो। छोड़, इस बात का के फायदा है? माणस होगा तो खुद समझ जाएगा। कितनी बार तो उसतै कह लिए, बड्डा हूँ उसतै मैं, ये बात करता अच्छा लागूंगा के? क्यों? माँ बाबू बात करते अच्छे लागेंगे फिर? अर वो कोई गलती करके आ रहा हो, धमका दूं, मार दूं। अर न्यू तो देख है, शादीशुदा है वो, और ऊपर तै फिर बोलते नहीं शर्म आओ, दो दो बालक सैं उसके। हाँ, तो बड्डे भाई का भी फर्ज होया करे। के निभाऊं फर्ज? उसके भीतर बड़ जाऊं? दिमाग ना बदला जा सकता किसी का। तो न्यू तो कितने दिन रह लेंगे इकट्ठे, उजड़ेगा एक दिन। भाई, जो कर्मां में लिख्या है ना, वो होके रहेगा। अरे इन बालकां की रे रे माटी होवेगी। तो कहण तो लाग रहा, कर्म तै आगे कोनी चला जांदा। भतेरा भीतरला फूक रहा है, पर जोर तो कोनी चलता। मैं बोलूं हूँ तो हाँ भाई, ठीक सै, ठीक सै भाई, इसा तो किमे कोनी भाई, ना भाई, ये चीजें आवें हैं, सफाई दे दे है। मैं किमे कहण जोगा कोनी फिर। या बात तो मैं मानगी, अगर अगला ना समझता, सफाई देकर ना हो जा है दूर, फिर या भी कितने एक दिन समझेगी और कितने एक दिन रहेगी, रिश्ता खींचे तो ना बण्या करे। भाई देख, दिमाग खराब करे मन्ने, उसका कोई पल्ला पड़ता कोनी, आड़े बिना बात ना बात टेंशन लेके बैठ जावां। तो आप या बात बताओ ना, हम कितने एक दिन इसने मना लेंगे, कितने एक दिन खींच लेंगे इस रिश्ते ने? मैं न्यू कहूँ तो इस रामायण ने बंद कर दे ना, मेरा इसा दिमाग खराब हो जाएगा, तन्ने बेरा मैं बोलूं कोनी, बोलूं कोनी। और जब मेरा दिमाग घूम गया ना, फिर मैं उसका बढ़िया वाला इलाज कर दूंगा। ठीक सै, थम तो चले जाओ अपने काम पे, घर में तो हम रवां ना। के करूं, मैं भी बैठ जाऊं घर में, हैं? मैं घरां बैठने की कहूँ हूँ। तो काम धंधा तो करना पड़ेगा भाई। काम धंधा तो करना ही पड़ेगा, घर में भी झांकना पड़ेगा इंसान ने, ठीक, के चाल रहा, के ना चाल रहा। पर मेरा तो घर का काम सै, वो जाकर ना करण लाग रही हूँ। थारे तै तो बात भी बताई ना, उसमें भी मेरे पे गुस्सा तारण लाग जाओ। अपना आपा काबू में होया कर, जापा काबू में ना होंदा। ये बात तो तन्ने ही बेरा है। काल नै अपने बालक अपने तै अलग चालेंगे, बता के कर लेगी तू? ले, कर तो खैर मैं किमे ना सकती, पर एक बात तो हो सके है, दोनों तो ये राहुल आले बालक और दोनों अपने, इन्ने बाहर राखो, इस घर के माहौल में मतना घेरो, ना तो इनके ऊपर के असर पड़ेगा। हॉस्टल में ही ठीक सै। ठीक सै भाई, तू चाह पानी ले आओ तो ले दे, सर में दर्द हो रहा है। ले आऊं, सर का दर्द तो मिटे ही कोनी। भाई, कई दिन का काम चल जाए, ठाक टीनां में गेर दिए, सिल ना की। गेरूंगी एक बे, ये पाचट सी घणी खंड रही है इन्ने संगवा के ना। ये पाचट सी सही काम आवे, सारी चुगले। आराम तै करियो, साली चाल जाया करें ये। अरे इबकी बार तो गाजर पा काट दूंगी, इबकी बार तो भतेरी लाकड़ी होगी, कुछ दिन तो कटेंगे, या ओस ओस पड़ा इतने। एक खाड़ा और हो गया, इबके किल्ले बो लिए कई, और खाद मिलती कोन्या, चार कट्टे मिले सै। क्यों, के बात होगी? खत्म खत्म हो गया, के चक्कर सै? खत्म क्यों, आधार कार्ड पर गलत आ ना रही गाड़ी, आधार कार्ड पर दे एक पर चार दिए, दो लगाए थे, वो इतना दूसरा नंबर आया, वो खाद खत्म होगी। फिर अड़ोस पड़ोस में बूझ रहे, कोई फालतू ले रही, हमने तो जरूरत सै, और खाद बिना सधेगी नहीं, फिर बेरा फसल किसी हो है। फालतू रामफल जाया करे, ले मेरे टोटा पड़ जाए, मेरे ना चाहिए। प्राइवेट आले का हक हो रही ना। फिर एक दो और है आपके जानकार, वो कति खास सै, जिन धोरै बैठा उठी बत्ती सै, उन धोरै और बूझ लियो। करे कलानौर फोन, दिखाओ कब हल, बोले तो एक दिन डट जा, फिर करवाऊंगा किमे 10 एक कट्टे जुगाड़। फिर इतना सै, ये चार आ रहे हैं, इनने तो करो। इन धरती आली ही गिरवा दूंगा इनने। आप एक काम और कर लो ना। हाँ। गैल गैल जमीन जमीन और लेके न गेर लो। वो प्लाट के? उस प्लाट की बातचीत करी तो थी, वो उस दिन लंबरदार ना मिला, फिर वो ही करे उसका सौदा। उसका के बढ़ रहा है इसा घर में? बेरा, छोटला भाई तो उसका चलती कोन्या, उन बोले भाई वो ही करेगा आके हिसाब किताब। बेरा जिस काम में हाथ लगा लेना वो परे न हो ले सै। हैं, ये खाद गेरनी थी, वो खाद के कट्टे नहीं मिल रहे, वो प्लाट की सोच रहे हैं, वो प्लाट में अड़चन आ रही सै। बेरा ना राम जाने के मार फेर रहा सै। तगादा है, भतेरे पड़ी सै जगह तो। बस नू था, यो सहारा लागे था, कोई और फंसेगा, उसतै अच्छा अपना ही रह जाए, ठीक रहवा। इन छोरा छारा के धोरै भी पूछ ले, कितना रुपया रुपया के में कट्ठा कर रहे सै, के ना है। आप भी बैठा के ना नू ने हिसाब किताब ले लूं दोनों धोरै। पूछो तो जितना जित किते जरूरत पड़ती हो, जरूरत पड़े फिर ये के उड़ावां, अपनी सेविंग कर रहे होंगे, जिस दिन प्लाट प्लूट लेंगे उस दिन मांग लेंगे, ले भाई, दो। फिर मैं बीच में कहीं बैठा भी लिया करो इनने, हैं? एक का तो यो वीडियो का काम हो रहा है, एक का फोटो वाला काम हो रहा है, कितने बचाव हैं, साए सुए भी भतेरे आ जाए हैं। हाँ, तो ये काम पर चले जा, हम आओ हो जी, कोड़ा बैठने का टाइम मिले है हमें। मिलता तो कोना, फिर भी काढ़े तो सरया करे, ठीक। ले ठा ले तासला, इन्हें दरवाजे भीतर ने गेर देंगे। ले आऊं सूं। इन डांगरां पानी प्याया है के ना? प्या दिया था, और एक बार और दिखा दूंगी। ठीक सै तो। सुना है के? सुना है? हाँ जी। वो किधर दिया मेरा कोट दूसरा? पैर तो रख्या है कोट, कितने कोट पहरोगे? अरे वो लेके जाऊंगा यार। अरे सुन, 2-3 दिन में आऊंगा मैं। कित जाओ हो? अरे उसके रवि के गेले जाना पड़ेगा। तो कहीं तो जाना ही होगा। तो बता तो दे, काम है किमे? अरे नू तो मैं तेरे धोरै फोन करके बता दूंगा, ये मेरे तै ना बताई उसने के काम है। नू अच्छा कोनी लागदा। थम हफ्ते में दो-तीन बार घूमण चले जाओ हो, कदे कहीं, कदे कहीं। मेरे ते भी टाइम दे दिया करो थोड़ा बहुत। तो फिर मन्ने के कही थोड़ी ना तेरे ते, मैं यही तो बात कहूँ हूँ, और तेरे ते सारी बात बताने लाग रहा मैं। तो ये भी उन बातां ले बैठी के? ना, ना, मैं लेके तो नहीं बैठी, लेकिन बस यही बात समझाना चाहूँ थारे तै कि पहले जिस तरह गलत चल गए थे ना, दोबारा वो काम ना कर दियो, नहीं मेरे पे बर्दाश्त नहीं होने का। ठीक है यार, कोनी कोई गलती होगी। यार तू है ना, मतलब इस तरह मुंह ना राख्या कर, ठीक है ना? जी दुख है, जिब अपना ही आदमी किसी और धोरै दिखे, किसी और तै बात करदा दिखे, किसी और तै रिश्ता बनांदा दिखे। इसी किमे बात कोनी। इब तो नहीं है, लेकिन बस मैं नू ही कहूँ थारे तै कि आगे पहला भी इसी किमे बात ना थी, तो तन्ने बेरा है यार। चल ठीक है, आगे तै तन्ने कोई भी शिकायत का मौका कोनी मिलेगा। जब बता दी मन्ने, इतना तो तन्ने विश्वास होगा यार मेरे पे। अब मैं कोई भी गलत काम ना करूं। विश्वास है, जदे तो थारे धोरै खड़ी हूँ, नहीं कद की अपने घर चली जांदी। ठीक है यार, आगे तै इसी कोई गलती कोनी होगी जिस तै तन्ने नीचा देखना पड़े। उम्मीद तो मन्ने थारे ते आई है, देऊँ हूँ ला के मैं थारा कोट। और बैग भी करना है के तैयार? बैग तो मन्ने कर राख्या, बस वो कोट काढ दे यार, और फिर नू आज जाकर ना, काल डट के परसों उल्टे आ लेंगे। ठीक है, ठीक है। और भाई, माँ बाबू ठीक थे? कति मौज में है बेबे, तम बताओ। हम तो ठीक सां। इब तू भी ब्याह ब्यू करवा ले, माँ दुखी होई रह एकली काम में। ए बेबे, मैं सोच रहा हूँ, प्राइवेट नौकरी करूँ हूँ और सरकारी लाग जाऊंगा ना, उस टाइम करा लूंगा। फार्म भर रखे हैं कई। आधा देश का ब्याह करवा दिया रविंद्र तने, अपने बारे में भी सोच ले। और के देंगे तेरे धोले आले कनपटियां में। तो फिर क्या हो गया, बुढ़ा तो ना होया हूँ, अब मेरे तो कनपटियां में धोले हैं, थारे देखो ना, कति बाबा लागो। अरे तो फिर मेरे तो सब कम से भगवान की दया तै बालक मन्ने ब्याह दिए। हाँ। उम्र मेरी हो ली, अपने का ना देख भाई, आगे आगे तेरे कागज दब लेंगे ना। वो अपना चमेली से ना, उसके छोरे का रिश्ता और करवाना था, कोई छोरा हो तो निगाह में बता दो। भाई, म्हारे तो कोई ध्यान में कोनी, अर ना हम इसे पचड़ियां में बीच में पड़ते। ये तो बेबे ठीक से किसी घरे बसेगा। देख, राहुल का और अपना बेबे का रिश्ता होया, देख कति मौज कर दी बेबे। हाँ, ठीक से, सुथरा काम चल रहा है। हाँ, तो बस फिर मैं भी न्यू चाहूँ हूँ। देखो, चमेली से तो गरीब है, वो तो भाई न्यू से कोनी भाई, कुछ खर्चा घणा कर देंगे ब्याह में, बस नॉर्मल सुखी छोरी देख सके हैं। देखो, सुथरा परिवार हो निगाह में तो बता दो। भाई, इसा है, देख रविंद्र, इब तने जिक्र करया है, तो देखूंगा मैं, निगाह में रखूंगा इस बात ने। इब तो पहले तो मन्ने तो कोई ऐसी बात दिमाग में थी नहीं मेरे। अच्छा, न्यू है, कई तो न्यू कह दे हैं, बिचौला वाला काम ना करया कर। फिर मैं न्यू सोचूं हूँ, ठीक से, एक की जगह दो घर बसे हैं, सुथरी जगह छोरी चल जाओ है और उन सुथरा बालक मिल जाओ है। बस या इच्छा अपनी, किते तो उलाहना ना आ जाओ अपना तो। कोई ना, तम बतला लो, मैं चाय बना ल्याऊं थारी खातर। हाँ, बना ले। बना ले, बना। बेबे, अदरक गेर लिए किमे, ठंड से। वैसे रविंद्र, एक बात तो से। हाँ। रिश्ते तने इतने करवा लिए। हाँ। मतलब, किते ते कोई शिकायत भी आती होगी, कोई ना कोई रिश्ता ऐसा भी हो, जड़े कोई ऊंच नीच हो जाए, उड़े तने सुननी भी तो पड़ती होंगी। आज तो सूत किते बैठा नहीं है, सारा तारीफ ही तारीफ हो है। देख लो सही, ये ऊपर लेके कृपा है मेरे ऊपर तो। जड़े भी तने कोई भी बात बढ़ाई है, हाँ। सारे कामयाब उतरे हैं। कती जो चीज आप बतावांगे ना, सच्ची बतावांगे, झूठ तो बोलां कोनी भाई, किल्ला पाओ कोनी एक भी, और बता जा 10, ऐसा काम आप करांगे कोनी। साले निरभाग, तने म्हारा घट्टू खोदना था। तो जीजा कित खो गया? ना, मैं कुछ ना, वो कोई वो कोई काम दिमाग में आ रहा था, वो देख रहा था, 5 बजे ही जाना था। हाँ, इब भाणजी कानी भी गेड़ा मार के आऊंगा, कोई हाउस क्या तो। इब अच्छा। जान तो पाया नहीं हूँ, क्यों काम धाम इसे हो जाओ हैं। इब प्राइवेट नौकरी करूँ हूँ, कोई दिन की ड्यूटी आ जाए, कोई रात की, तो फिर उस काम में ले जा रहा हूँ, मतलब। के करेगी प्राइवेट नौकरी, दोनों ओड़ा तो गुट्ठी चैन ले ले है तू, दोनों ओड़ा कमीशन बने है तेरा, तन्ने के करना है? अपने रिश्ते बंधवा दे अगले, निभो ना निभो, तेरी तो निभनी चाहिए, अर वा निभ रही। ना, ना, निभे सै अगले की। किसी बात करो जीजा आप? और देख, जो गरीब घर हो है ना, उस पर तो मैं 10 रुपये भी ना लेता, उड़े तो धोरे तो लगा और जो हूँ। तो हमने को गुट्ठे की सो, वो कड़े हैं गुट्ठी, देखो कड़े चैन सै मेरे पास। अरे दिखावा करेगा तो तन्ने कौन बूझे है? तेरी जात भी ना बूझे कोई, जाणो हो तो ना अच्छी तरियां, बतेरा माल दाब रहा, और ये तेरी कनपटी में थोड़ी लाल हो रही है, गलूरे फूल रहे तेरे। तो ये तो माल खावा हाँ, धीणा रहा छठवारा मास अपना तो। ना ठीक सै भाई, और घर कौन बात ठीक सै? हाँ, कति मौज में है, बस में लत्ता और रामफल है। सारे फोन करे। क्या लग रहा बाबू? अरे, ये पेड़ां ने देखूं था, सारे फोन करे जाडन। जाडा हो रहा नहीं तो पत्ते पड़ेंगे। हाँ, न्यू कहूं था भाई। हाँ। वो प्लाट का जिक्र करूं था, वा बात बने सै कि मैं जोड़ रही होगी तो सावे भी कई मार लिए तन्ने। तो सावे तो मार लिए बाबू, पर तन्ने बेरा इबकी बार तो कैमरा लिया है मैं, वो पुराना था कैमरा खराब हो रहा था। चल, वो भी जरूरी था भाई, मैं तो न्यू सोचूं था, मैं सारा लग गया प्लाट, कोई और ना फंसेगा, अपने ले लिया। कि मैं मेरे पे पड़ी थी माँ, कि मैं थम दोनों भाई कर दिया, तो इस नाल जा लिया प्लाट ने, आगे काम में आओगा। पहले अगर जिक्र कर दो तो मैं कैमरा बाद में ले लियो रे। वो पहले वो अगले ना माने करा के। तो वाह, ये तो बात होगी। ये तो फिलहाल कि मैं लो दो तो कोनी कि मैं। उस तो पूछ के देख राहुल था, उसको हो कि मैं तो सारा लाग जाओ और ठा लेंगे, तो दे देंगे। आप पे जिक्र कर लियो, मैं कहूँ बात कर लूंगा। मेरे तो बुझण लाग रहा भाई। मैं कर लूँ, तेरा काम ठीक ठाक चल रहा है? ठीक ठाक तो बाबू तन्ने बेरा है, सावा सावा का ही सिस्टम है। और रोला अच्छा है का, कंपटीशन भी तो आपस में इतना हो गया, निरी तो दुकान हो गाम में जी, पहले एक की थी जी, बढ़िया चल रहा था। दुकान भी है, फिर तन्ने बेरा बाबू आजकल महंगे तो महंगा कैमरा लिया हुआ है। हाँ, बाबा, ये हो रही है भाई। मेरे पे की है, यो छोटा है, काम में ना पड़ता किसी ने। सर, कोई नहीं, मत नहीं आ रहा, अगर आदमी आस्ता आस्ता में बच जाए, काम भी चल रहेगा और इसे नू अपनी धरती में हाथ कोने, खेत खात में भी चोखा हो जाए। टेंशन में ले ली, किम बात हो तो बताए थी मैंने। ना, बात हो तो मैं करूँगा दिखाई प्लाट के जुगाड़ किते न किते। ठीक। कुंदा ही लिकड़या है इसका तो। इब जो थारे भाई की तबीयत ठीक है? मैं तो ठीक सै। तेरी बता। मेरी क्या बताऊं? क्यों सा बदन मुंह उतारे रखा करे तू, हैं? जो बात है फोड़ के कह दे एक बार। बात तो किम्मे कोनी, थमने नुई लागे है, बस मेरी आदत सी होगी नुई चुप रहने की। निशा, रजनी। हाँ माँ। देख, पानी ताता धर लियो है, हैं? पानी नुआ बैठी ठाली। काम सारा निमट गया, इब पानी का करेंगे भी के? लो बस, यो कुंदा। वो हाथ ना ला दियो। वो आ गया के राहुल? ना माँ, आ जाएंगे, इब्बे तक तो कोनी फिर आया। फोन करके बूझ ले, कोडाणा हो रहा है, आ जाया करे इस टाइम ती तो वो। फोन माँ, आ जाएंगे अपने आप, क्या फोन करूँ, के बेरा कौन धोरा बैठा होगा। तो बेरा तो लाग जाएगा, टाइम कितना लागेगा, कितना ना लागेगा। अर अक्षय, वो किस जा रहा है, वो भी ना दिखता। उनकी को तो बुकिंग आ रही थी माँ, जा लिए ठाके ना बैग ने। बेबे, इनने कह दो दोनुआ ने, टाइम तै घर ने बड़ लिया करेंगे। अच्छी बात ना सै, अपने टाइम तै फालतू मन, मेरे तो बेचैनी हो जा सै, छोरे कोई से घर में ना बड़े तै। ठा तो नहीं रहे माँ, फोन नहीं ठा रहे। तेरे तै बात हो रही है? ना, बात तो कुछ भी नहीं हो रही। मैं भी यही पूछू थी, सारी हाण नू राखेगी मुंह ने, जणो तो बेरा नी के बात हो रही है इसकी गेला। बीमार तू लुगाई है, लुगाई तो प्यार तो आदमी के भीतर में तो के बेरा के के कढ़वा ले। अर तेरे ते तो बेरा ना के हो रहा सै तेरे, तू बड़ा हम घर का हांडे जाए, अगला के तेरी शक्ल ना देख कर राजी होता होगा। तो माथे में तोड़ी पड़ी रहेगी तो उसका और दूनी आप नू आओगी अखां। ले, इसकी तो शकल इसी है, बताई बे। 1% वो ही ना देख कर राजी नहीं हो, पर ये शकल इसी बना ले है, हैं, अगला तो दूर दूर भाज जाएगा तेरे ते। और फिर तू शिकायत मार तक करती आवे, के हो रहा है मम्मी जी, के हो रहा है मम्मी उसके? हमने बेरा होगा, तन्ने बेरा होगा। तो माँ, आदमी तो बाहर भीतर जाया ही करे, इब उसमें भी जांच पड़ताल नहीं करवाऊं के? उनका काम में ऐसा है। तू एक बात देख ना, हैं? अक्षय भी सारी हाण इस्ती बता के जा, मेरे भी काना में घाल दे कई बार। राहुल में ऐसा के आ रहा है, ना तो मेरे तै बता के जा और तू भी कह दे, बेरा है ना। तो जद माँ गए थे थारे तै बताया तो था कि रवि गेला जांगे, और शूटिंग का काम है, के बेरा के कर रहे होगे। बेबे, शूटिंग शाटिंग इसा ए काम हो सै, ठीक, मन्ने तो घणा पसंद भी ना है, पर कोई बात ना, अपना वो बात है, दो पैसा घर नै आ जा म्हारे, थोड़ा मन्ने नू है कि चल ठीक सै, करन लाग रहा छोरा, पर वार सवेरा हुआ है ना, जब पसंद कोन्या मन्ने ये चीज। तो इतना तो तम भी पूछ सको हो, मेरे कौन सा तमने बांध दिया हो? तेरे बंध रहा है, ठीक है, म्हारे पल्ले कोन्या रहते छोरे ब्याह हुए पाछे। नू कर ल्यो ने, नू कहिए शूटिंग के किसी के करे, आड़े घर नै कर लिया कर, हम भी देख ल्यांगे। और माँ, तम बात करोगे तो के बेरा मान जावे। ठीक सै, मेरे ऊपर थोप दे, मैं बात कर लूंगी। ठीक सै, तेरे बस की कोन्या किमे भी, तू मत करया कर बात। जा इब रोटी राटी बणा रखी हो तो घाल के दे दो। तो हाथ पाथ तो धो ले, गरम पाणी कर राख्या सै। घेर में तै आई है डांगरां के, उसमें तै साबण सुबण हाथ लगा के कोनी धोवे? धो लूंगी, थारे तै कौन सी कहूं था, मेरे हाथां नै धो दिया करो। भाई, के 24 घंटे फोन में बड़्या रहे, घर कानी भी देख ले। के बात होई बाबू? बात के, काल का जा रहा, तू घर नहीं आ सकता? कित डट्या करे रात ने? तो बाबू, इब जिसका काम बजा वो नहीं डट जावां। हाँ। तो डट जा, अपना घर भी जरूरी सै, ब्याह रख्या है तू, समझ गया? ये वो न रवि ने ले राखी थी शूटिंग, जब से ले गया था। तो ले राखी थी के रात ने भी करो थे शूटिंग? रात ने तो आ जाया कर, दिन में कर लिया कर, कितनी करेगा? ठीक सै बाबू। फिर बेरा नी के शौक से पड़ जाओ जिस मन में आ उठे। कई बार समझा ली, तेरे समझ में नहीं आती या चीज। और ना तो अपना उरे कर लिया कर भाई शूटिंग, मैं कह दूंगा उतर रीति करते। अपने उरे जगह तो कोनी। प्लाट सै, रामफल प्लाट रहा, उसका घर रहा, खाली पड़्या, थम करो तो जगह तो मैं दिवा दूंगा। अनावर रीति घर करया करे, उनके गैल मिल के कर ल्यो उरे। ठीक सै, तो ऋतिक तै कर लियो बात, उरे कर लिया करूँ फिर मैं। हाँ, मैं कह दूंगा, उनका भी तो घर सै, उठे कर लिया करो। खामखा दूसरी जगह पर ध्यान दो, 70 बात हो, और उरे बालक चिंता करे जा। तो फिर कहना तो लाग रहा, जिस तरह थाम कहोगे, मैं तो उस तरह ही कर लूंगा। किमे पैसे आए सैं के ना आए सैं, घर ते लाण लाग रहा है बे। पैसे तो आवे हैं बाबू। आवे सैं तो कितने के जोड़ रहा है, ल्या, मन्ने भी जरूरत सै। थमने क्या जरूरत पड़ेगी? क्यों, खाद खूद लेणी सै, एक वो प्लाट ले जाने की मन में थी। प्लाट लियो जे बता दियो, ये बेदो बंदा वो पीसी बनवा था रे। थारे बहाने तैयार पाओ मेरे बच्चे, दोनों बदला थे, कहीं बदला पे भी तैयार है। अगमन तो कैमरा लिया, तेरे ते कहीं तने पीसी बंधवा लिया। मैं रह रहा सूं, मैं बंधवा ल्यूं किमे फिर। अरे मैं थारे खातर ही तो मरूं सूं, थारे काम आने सैं भाई, प्लाट प्लूट मेरे के कै दिन का सूं, 5 साल का, 10 साल का ले। कोई बात कोनी बाबू, मैं कर लूंगा, जब थाम लेओगे ना प्लाट, जब बता दियो। आयो कर लिया, और मेरी बात कान खोल के सुन दे, अपना सांझ नै घर नै आ जाया कर, चाहे कित्ते हो। ठीक सै। और ना तो फिर बंद करवा दिया, नहीं काम नै बाहर नहीं लाऊंगा, उरे कर लिया करना। ठीक सै तो। ठीक, चल जेब करना। रोटी खा ली थमने? हाँ, खा ली, मैं खेत कानी जा के आऊँ। हेलो। हाँ माँ। ठीक है बेटी? हाँ, ठीक हूँ माँ, तू बता। मैं भी ठीक हूँ। तम ठीक रहो तो हम तो आप ठीक सां। राहुल आ लिया? हाँ, आ गए थे, मैं तो थोड़ी देर पहले ही आए। अच्छा। कि 2-3 दिन में आया है के रा? हाँ, काम हो गया था बाहर। लेकिन नू है, इब जमा बखत आ जा है घर। टाइम तै रोटी पाणी खा के घर नै सो जा पड़ के, किते कोनी जा। काम हो जा, देख, वा तो मजबूरी हो जा जाणा। या तो ले सही, फिर भी बेटी समझाती रहा कर। काम अपणा दिन में कर कर, टाइम तै अपणा घरां पहुंचा। ना, या बात तो कहूँ हूँ मैं, फिर इब तो मानण लाग गए, अपणा खाण पीण के भी ले आवे है बालकों का। हाँ। और टाइम तै घर नै भी आ जा, मेरे वास्ते भी लेके आए थे दो सूट आज तो। अच्छा। हाँ। चलो, बहुत बढ़िया बात है। बालकां ने तो ठीक रखता होगा, ठीक बोलता होगा उनने तो। हाँ माँ, इब तो सही बोले हैं। चलो, कोई ना बेटी, न्यू कहा करें, गलती हो जाया करे, अर आदमी सुधर जाया करे, गलती करके सुधर जाओ भी माणस हो है। हाँ, या बात तो है ही माँ। इब तो सुधार है माँ, बाकी देखी जागी, टाइम बतावेगा। ना, सुधार है तो बेटी सबके में बढ़िया ही होगा, बढ़िया ही सोचा कर, हैं? तू भी अपनी तरफ तै कोई कसर ना छोड़िए। हाँ माँ, बाबू ठीक है? हाँ, बाबू भी ठीक है। कित जा रहे हैं? बस वो बाहर नै गया ताश तूस खेलण। अच्छा। हाँ। थारी तबीयत पाणी ठीक है के? सब बढ़िया बेटी, हमने तो बस तेरी चिंता लागी रहे है। हैं? ना माँ, ठीक हूँ मैं भी, टेंशन ना लेओ तम मेरी। हाँ, ठीक है। और फोन कर लिया कर, जब तन्ने फुर्सत हो ना, जब कर लिया कर। मैं तो डरती न्यू कोनी करूँ अक तेरी सासरा आले कदे न्यू कह दे अक माँ बार बार फोन करे है। तो बेटी, तन्ने जब फुर्सत हो ना, तो तू कर लिया कर। ठीक है माँ, मैं कर लिया करूंगी, बस तन्ने बेरा ही है, बालकों के चक्कर में टाइम कोन लागे। हाँ, तड़के स्कूल में भेजने पड़े हैं, फिर सारे घर का काम हो जाए है। फिर न्यू ना बेटी, हमने भी थारे ठीक ठाक का बेरा लाग जा, तो हम भी आड़े राजी रहां, ना तो थोड़ी सोच होई रहे। हाँ माँ, वा बात तो है ही। हाँ। बाकी तू टेंशन ना लिया कर। अर वा आ गई, चाचा की छोरी आवे थी? ना, वा कित आई है। आई कोनी? कहवे थी तो कि छुट्टियां में आऊंगी। ना, आई ना, किमे काम हो गया, न्यू कहती एक दो चार दिन में आऊंगी। ठीक सै माँ, चल मैं काम कर लूँ। ठीक सै, मार दिए तू भी गेड़ा, तन्ने फुर्सत हो जब, हैं? ठीक है। ठीक है तो बेटी। इस फोन में बड़ी रह कर, और किमे काम कोनी के तन्ने? ऐसा कितना फोन चलाऊं मैं, जो तम भी याही बात कहो हो, घर के भी याही बात कहे हैं। खाली बैठी रहूं तो मैं रील देख लूं। हाँ, इनमें मेरी इंक्वायरी काढ़ी जा बस, यो काम रह रहा है ना। तो देखना तो पड़ा ही है कि तम किस गेला काम करो और किस गेला नहीं। अच्छा। मेरे गेला टाइम स्पेंड करण आए हो या फिर फोन चलाना है? ले धर दिया मन्ने तो फोन। के बनाया आज? आज बाजरे की रोटी और साग। अच्छा, माँ किमे कहवे थी के? कहवे तो थी, न्यू कहवे थी, भाई बता के जाया कर कित जा है, और फोन भी कोन उठांदा बाहर जाके। तो बेरा कोनी, साइलेंट रहे फोन, तन्ने तो बेरा ही इन बातां का। तो या बात अपने घर का तो समझाओ ना, वे मेरे ते कहवे है कि आदमी ने मुट्ठी में राख्या करे, न्यू राख्या करे, जिसका आदमी मुट्ठी में रहे वो रहे भी, और जिसका नहीं रहंदा चाहे कितनी कोशिश कर। मैं तो तेरी ही मुट्ठी में सूं, मैं के किसी और की मुट्ठी में हूँ? सारी हाण तो ये बात क्यां तै करया करे, न्यू बता दे मन्ने। इब मैंने के बात कर दी? फोन ठाकर न्यू तो कह ही सको कि काम कर रहा हूँ मैं, यहाँ खड़ा हूँ मैं, बात नहीं कर सकता। अच्छा ठीक सै, तो आगे तो बता दिया करूँगा। ये कई बार कोनी बेरा पाटता, ये ढीली ढीली पैंट रहे है, वो वायरस का बेरा ही ना पाटता। या बात तो है। बाकी कैसे रहे आपके दो तीन दिन ये? मेरे तो ठीक रहे हैं। फोन भी ना करा, जब तम न्यू कहो तो जाकर फोन कर लूंगा मैं। टेम कड़े लाग्या, तन्ने बेरा बाहर का काम ही सा और फिर कई जने चाह रहे थे, वो सुरेश सर भी चाह रहे थे। अच्छा। चलो, कहाँ रुके थे? ओड़े जिसकी शूटिंग थी, उन्ने रुके। कौन सा गांव में? उरे थी बलड़ा। अच्छा। हाँ। चलो, ठीक है। छोड़ इन बात, न्यू बता, ब्याणी चाल्लेगी के? मैं के लेण जाऊंगी ब्याणी? इब्बे तो तमने मुझे दो सूट दिए थे लाके। तो फिर के बात होगी? इब जाड्या के और लिए अपने। ना, ना, माँ तै दुआ लाओ थम, माँ के कपड़े खत्म हो रहे हैं, मतलब जाड्या के है कोनी। तू तेरी भी ले आइए, और अपने चाल पड़ांगे गाड़ी में। ठीक सै। और के, रोटी खा ले यार, भूख लाग रही कसूती। वैसे एक बात है, आपके फोन में मेरी एक भी फोटो कोनी है नी, सारी पुरानी फोटो ही है बस। तो फिर कोई बात कोनी, तेरा फोन में तू डेली खींचण लग रही है। तो मेरे फोन की बात अलग है, आपके फोन की अलग है। ठीक सै, जो तेरे लिए फोटो सै ना तेरा फोन के, वे भेज दिया कर मेरे तो, मैं तो वे लगा दिया करूँगा। हाथ पाँव धो लो, रोटी खा लो। ठीक। माँ, बताओ ने फिर, जाऊं के घर ने? जा जीजी, ये बुलाण लाग रे तन्ने, हो तो लिए कई दिन घर आ गई। जा आ दो चार दिन, पर आ जाइए तावले, जी कोनी लागेगा फिर म्हारा। आ तो तावले जाऊंगी। वो मामा का फोन आया था, थमने भी तो कहवे थे बुलाण की। थम जाते हो तो पहले थम जाओ। ना, न्यू कर, तू चली जा। ये मैं चली गई ना, तन्ने बेरा है राहुल की, इसकी है कुत्ते बिल्ली आली सै रजनी की, जब लड़ पड़े हैं। बड्डे छोटे की शर्म कोन्या करते। फिर माँ, कै दिन हो लिए इब तो लड़ाई ने, वो भी ठीक रहे हैं इब तो। मन्ने तो कोई कहा सुनी ना सुनी इनके बीच में। ए बेबे, इनका ना बेरा, ठीक है, इनका तो वही बात है, 1 मिनट में ठीक सै और 1 मिनट में बिगड़ कर खड़ी हो जाएंगी। मैं कोन्या जाऊं, और तू चली जा, जा। माँ नू था, तमने भी जाए घणे दिन हो लिए, अर इनका रोला भी बंद हो रहा था, तो इब तो तम ए चले जाते। ए, मैं बड्डी ठेरी हो रही, के मेरे बिना सब किमे सुक्का सै? ले, मामा होर तो कति याद करे राखे हैं, अक बेरा नी कद आओगी म्हारी बाण, हम तो फोन कर करके हार ले हैं। यो घर लागे पाछे ना, कोना लिकड़ने ने जी करता। पहला तो नू सोचे जाएंगे, ये बहू आ जाएगी ना, नफराम हो जाएंगे सब, क्या है, फिर आ जाएंगी, फिर बहुआ की जिम्मेदारी, फिर बालका की, हैं, कितना ना लिकड़ा जाता। कोई बात ना, नू कर, पहले तू जा आ और फिर मैं जा आऊंगी, हैं? ठीक सै। अच्छा, वो उसका सूट सिलना गेर का रखा था, वो ले आई थी के तू? कित, वो पहर के देख आई थी, सारी फिटिंग कति बिरान कर राखी सै। फिर भिवानी गेर आया करे, अड़ै गांव वाली इसी इसी हिम्मत सै, सूट रपिये तो ले लेंगी, सब अपने आप ने टेलर बन के बैठ जाएंगी, पर आन तने धेला भी ना सिमण का। लेके कौन जाओगा? मैं तो एक काम करूं, अक्षय ने ले जाइए तू। अम्बे, उन्हें आपने टाइम ना मिलता। एक काम करूंगी, घर ना जाऊंगी ना, 10-5 दिन रुक आऊंगी और मेरी भाभी पे सीख लूंगी सिलाई, थोड़ा बहुत तो टाका मारूंगी। यो काम तो तू कर ली, एक ना तो सिलाई आनी चाहिए, ये भी इतनी महंगी हो रही है सिलाई, बता, सारी गोज पाड़ के उन्हें तो आगे धर दे। ना, मैं तो यो काम करूंगी माँ, मेरा कोनी समझ में आती। एक तो इतने रुपये ले ले हैं और फिर ढंग की फिटिंग भी कोन देवे सूट अरे में। अस्तर के तो कती है ना सीमणा ते किसे ने। हाँ। एक टाका उड़ा लग गया पाओ, एक सुसरिया ना नू बेरा कोनी, नू बेरा लाग जाना कि मैं कान से अपने रपिये बनाने के चक्करा में उन्हें सीम जरूर देंगी। और फिर वो टेढ़ा पल्ला दे नू चाले जागा। हाँ। चल कोई बात ना, तू नू कर, तैयारी कर ले, चल। आ जाओ तो, काम तो निपटे गया। हाँ। कित जा है? मैं तो कमला अर का गीता में जा थी। चल जो नहीं गीता ने। आजा, थोड़ी बार बैठा बोला बतलावांगे। गीता में रोज जा तू। आप नू की ढाल हो रहे हो? दारू दूरू पी का रहे हो के? दारू ना कहा करते इसने, इसने तो कहा करे सोमरस। या मीठी, मीठी, मीठी होया करे, कड़वी कोन्या। मन तो आज देखी मीठी दारू होवे ना रे, वो पिया करता, वो तो इतनी कड़वी होया करती। यार, सेब कैसी थी? आपने बेरा है ना, अक ये चीज मन्ने अच्छी ना लाग्या करे। तू मत पिया करना, फिर तू तो पीती है कोन्या रे। हैं? तू श्याणा, पिया तो तू भी ना करता। अरे, वो म्हारा मैनेजर, तने नू रे कोन्या बुझे, आज मैं इतनी बखत तक कर आ गया। हाँ, तो क्या था आगे बखत है? वो म्हारा मैनेजर है ना, आज उसका छोरा फौज में लग गया और आज उसने पार्टी दी और आज काम भी ना आया, सारा काम तड़के जानते, सारा स्टाफ नो बोला, आज काम कोनी करना, आज पार्टी करनी है, करके पार्टी, अपन नो बोला, जाओ तुम बखत अपने घर में। फिर इस दारू बिना पार्टी कोन्या होती, खान की और चीज बतेरी है। और चीज तो ये सारी घास फूस तो रोज खावा, अपना घर ना खाण लाग रे। पार्टी ने चीजा की यार, दारू, कॉकटेल, मॉकटेल, मेरा ना तने बेरा है कोने, असल में तो स्याणी तो भोली घणी रहेगी। तन्ने भी प्याऊंगा, लेके आऊं एक अड्डा। बोले हो रहा है के? अरे पागल, मतलब सेब वाली हवा, उसने पियोगे ना तो कति नू लगा जो सेब का जूस पीने लाग रही है। हाँ ठीक से, मैं तो आप पी लूंगी जूस, तन्ने पी लिया ना, ओए बहुत है, चल सो जाए तू। मैं सोऊंगा नहीं, मैं रोटी खाऊंगा। उड़ा उन्हें घणी प्या दी, फिर मेरा ना उल्टी भी लाग गई, रोटी खाण का जी कोनी करया। और दारू प्या दी, टुक तो ही खुआया नहीं। जो उड़े थी तो घणी है, रोटी पानी, साग था, चार ढाल की सब्जी थी, फिर लेकिन मेरा जी कोना करया, मेरा जी नो करया, अब मैं तो जाके तेरे हाथ की रोटी खाऊंगा। ठीक से, चल रोटी खा लूंगी। चल। पर आगे तो पी के मत आइए। आज गेट बंद कर मैं दे। गेट बंद करके आऊं, चल। आजा। ले, तने संभाल लो, किते पड़ जाए तो चल। चल। वो देखण उनका राम सिंह के के बनी है। और छोरी ब्याही थी उठ बेचारे के, रोज जूत बाजे से के हो रहा है के ना। ना बेरा लागता। वो कहा करे ना, जिसकी बेटी सुखी उसके माँ बाप सुखी है। पर वही बात से ना, किसे के कर्मा में के बेरा के लिख रखा है, बेरा थोड़ा ना लग है। इतना दुखी हो रहा है छोरी ने लेकर। कहो था माँ भाई के करया जा, माँ और तो के करा, पंचायत ले चल, अरे समझा के देख ले एक बार। और उसका किन्नू की छोरी का ब्याह है, हैं? उस ती के कुछ देने की सोच रहे हो? मैंने नु सुनी है कि आप तो नु कहो मत, एक फ्रीजर वो दे दूंगा, वॉशिंग मशीन। क्या थी? अरे तू पड़ा पड़ा हांडा सबके मैं। अरे गरीब आदमी है बेचारा, के अच्छा सारा लाग जाए कि मैं आंट लाग गए किमे। अरे धर्म में हो सै कन्यादान का तो किमे फिर इतना इतना दिया करे के, थोड़ा दे दे। किमे जरूरी थोड़ा ना, एक दे दे, मैं नाटू हूँ? के फ्रिज दे दे, के वॉशिंग मशीन दे दे, पर तू तो धनवान बना है ना। हाँ, तो के दो आइटमां में 20,000 रुपया में फांसी आवे है? ना, फांसी तो कोनी आंती। न्यू तो ना छोरे कती हाथ में धर ले तेरे, जब तक तू मानू भी। बुढ़ापे में वो ही बात सै, बालकां का ना बेरा लागता। अरे बावली, नू देख, दान किया दिया होड़ा के बेरा कित का आडा आ जा है, अर कित काम आ जा। फिर दान करण नै कौन नाटै सै? तो दान करण नै कोई ना नाटता। छोरी का ब्याह में द्यां तो दान हो सै। अरे जब मैं नू कहूँ देवता के एक चीज दे ले, दोनों चीजां के करेगा तू? भर ली मन्नै तो है, दे दें, किमे पटमेली ना पड़े। तो पूछ लिया करे एकाधी बै। पूछ रहा हैं, अक ब्याह है तो के मैं दो आइटम करूं के एक कर दूं? सलाह भी लिया करे लुगाई का, ब्याही आ रही हूँ तेरे। तो इसा मैं उजाड़ता कोन्या, समझी? बेचारा गरीब जो था, इस मारी कर दिया ना, मैं कित के वो कर का हूँ। फिर कुणबा तो सै, गरीब तो गरीब, मरे तो मरा भी है ना, इतनी चीज तो कर देवै सै। कुणबा सै, कुणबा आजकल किसका रह रहा है? सै किसे का? सबके नुए दो बाटे सैं। बाटे तो मान लिए तेरे सैं, पर नू है ब्याह शादी में तो एक होए जाया करे। इब तो कुणबा तेरे धोरै खड़्या नहीं देख्या तन्नै, रोज गीतां में जाण लाग रही तो वे दिखै नहीं है, वे भी सारी आवैं हैं। तो आवैं, किसे की नीत हो जाए देण की, किसे की ना हो, रोला नीत का भी सै। फिर यो सब के मां मन्नै दिखै है, उननै कोना दिखता किसे नै भी। तू बिलड़ाया मन्नै कर, दे दिया, दे देंगे, किमे फांसी ना हो। अच्छा, नू कहूँ तो वो तेरे भाई आली छोरी का करया है कि उन्नै किते रिश्ता रास्ता? बाट देखैं हैं आपकी भी, अक तो हम उसते भी कह रखी है, पर आप भी उरान परान ना लेते, सूध अकले भी मैं भी देख आऊँ एक आधी बै। और तो देख तो ल्यूं, म्हारी भी एक दो जगह ट्राई दी सी, और वा छोरी सुथरी सै, उसा बालक तो कोना मिल जाए, जोट तो मिलावां, कोना मिला। आजकल के बालक पढ़ इतना ले हैं, बराबर के टक्कर के को छोरा पाओ ना, छोरा घणा पढ़्या हो तो छोरी पाओ ना, नौकरी मांगै हैं गैल, चाहे छोरी नै ढूंढ लियो, चाहे छोरे नै ढूंढ लियो। यो है तो रोला माच रहा है, जोट मिलाया बिना फिर तड़कै वो है तेरा भाई ये कह देगा कि ना, तन्नै तो रिश्तेदारी सा टोह दिया म्हारा। जिन्नै कहणी हो ना, वो तो कह दिया करे। अच्छा ढूंढ लो चाहे भूंडा, कमी तो क्यां में काढ दे हैं, हीरे में भी कमी काढ दे हैं। अक इसकी चमक इसी सै, इसकी इसी सै, फिर के बेरा लागै है? मैं तो कहूँ था, उसका फोन आया जी, माँ भाई यार, एक चीज के मुंह मांगी मिल्या करे, किते न किते समझौता करना पड़े आदमी नै। समझौता ए करना पड़ै है। और आजकल तो छोरा छोरी आपस में एक दूसरे नै देखैं हैं, समझे? और अपने टाइम पर न्यू हो जाएगा तो माँ बाबू चले गए, सर पै हाथ धर आए, बस कर लो प्रथा। वो भी माँ बाबू भी जाया करते, आधी हाण तो बामण ना ही नहीं करे। हाँ, और बिचौलिया जाके नै सर पे हाथ टेक्या, बस हो गया पक्का। हाँ, कद तम ना हम देखे थे, न्यू होया करता। आजकल फोन पे बतला ले हैं, पहला भी मिल ले हैं, फिर वे तलाक बाजते हांडैं हैं। या तो बीमारी हो जा सै ना, पहले जूत बाज्या करता, किसे नै बेरा पाट्या करता, इतनै अगले की चिट्ठी जांदी, वो आंदे, इतनै उनका सुलझेड़ा होया पांदा। ये वो तलाक के लेटर पहला घर नै चाले हैं। इब तो ये खोसड़े चाल गए ना फोन, बात हो कोना, उस तै पहले मिला दे हैं, म्हारे गेल्या तो या हो रही है। इब एक सिस्टम और सुण्या मन्नै, वो ब्याह तो ब्याह किसी और तै गेल्यां कर ले और वो कट्ठे और रह ले हैं, फिर उनका खोसड़ा बाजे जा है। यो काम और हो रहा है आजकल। अरे ये गवर्नमेंट की हत्या हो रही सै, इन्नै कर रख्या सै ना। के करो हो? ना, बस काम करके पीऊंगी। तम पी लो। ना, कोनी। अच्छा, मैं थे बस। ए भगवान। ए जीजी, क्या हो गया? देख, देखिए तेरे देवर नै। देखे, मैं कद तक माफ करती रहूं इसनै? आज तो उस छोरे नै फोटो भेज दी। आराम तै बोल, सुणै है, छातां पै और भी चढ़ रहे हैं रजनी। अरे ये बात भीतर बैठ के होया करै, तू छात पर खड़ी हो, रोणा बंद कर एक तो। ये बात भीतर बैठ के ना होंदी, हो ली भीतर बैठ के बात। दो बार, तीन बार माफ कर दिया मन्नै। मेरे में इतनी हिम्मत कोनी। आ तो चुप तो हो जा। मैं हो रही हूँ चुप, इब तो मैं तलाक लेऊंगी इससे, मन्नै नहीं रहना इसके धोरै। रजनी, के बोलण लाग रही है? Our new देख ले, खड़ी कड़ै है तू, छात पे चढ़ रही है, पूरे गांव में पहले ही थू थू हो रही है। तो मैंने करवा रखी के थू थू? मैं तेरी कहूँ के, कम तै कम आराम तै बोल ले, कोई नू ना सोचै कि ये मेरे बस की बात कोनी, मेरी हो ली क्षमता खत्म। या तो मैं मरूंगी जाके या फिर मन्ने इस पे तलाक दो। मैं कद तक इसने बर्दाश्त करती रहूंगी कि यो किसी और के धोरै। एकता, तू रोवै मत ना, ठीक सै, चुप हो जा। अर बैठ के बात करेंगे, यो कोई सॉल्यूशन थोड़ी है अक मरेगी। अर आ लेण दे, आज सारे बैठ के नै इस बात का फैसला करेंगे, यो चाहवै के है। पर ये फोटो तेरे धोरै। हेलो माँ, बाबू ने लेकर अर उरे ससुराल में आ जा मेरे। फोन दे। ना जीजी, देख, आज तक थारी सारी बात मानती आई हूँ, लेकिन इब कोनी। मेरी हिम्मत टूट गई कत्ती, मेरे बस की बात कोनी। तू बर्दाश्त कर लेगी के तेरा आदमी किसी और के धोरै जागा? ये तो मैं ना बर्दाश्त कर सकती यार, ना मैं तेरे ते कहती तू बर्दाश्त कर ले। तो फिर मेरे जी पे देख के बीत रही होगी। दुख होवै है मन्ने, मन्ने के कुछ नहीं दिया इस आदमी ने। हर एक सुख दिया है पत्नी का, लेकिन फिर भी इसने अपना एक भी फर्ज पूरा कोनी करा। क्यों जीजी, मेरे अंदर कमी है के किमे? तेरे में कोई कमी कोनी, कमी तो इसमें है। इब मन्ने तो बेरा है ना, इस घर में के चाल रहा है, इस घर की बड्डी बहू हूँ। यो आ जा माँ, तू बस मन्ने कह दे। रजनी। हाँ, ठीक है। यो फोन दे दे एक बार। तू पागल हो रही है के? अगले के भी टेंशन देण लाग रही है। वे एकदम तो आवैंगे, तन्ने नू सोची है, अगर रास्ते में किमे हो गया तो? इब किमे हो जीजी, मेरे घर के आवेंगे तो यो फैसला जदे होगा। मैं किसे तै फालतू मतलब नहीं रखना चाहती इस घर में। मेरी बात सुन रजनी। के हो रहा है? हैं? नू की ढाल बैठी है, किमे बात हो रही है? तेरे तै पूछूं मैं, और कोई दिखै है जिस तै बात करती हो? के बात होगी? तो मेरे तै क्यों पूछो हो? पूछ लो इससे। के हो रहा है रे? हैं? बेरा कोनी माँ, के बात हो रही सै? फिर किसने बेरा है? या नू कह इस तै बूझ ले, तू कह दे इस तै बूझ ले। की तै बूझूं? पड़ोसियां तै? रजनी, मान जा। मानने वाली बात है यार, जब तेरा आदमी तेरी गेल इस तरह करे, तो तू मान जाएगी के? और कितने मौके नहीं दिए मैंने इसने। बात लेकिन इसने हर एक मौके का फायदा उठाया है। इब मेरे अंदर हिम्मत नहीं रही कि मैं इसने मौका दूं। कोई सा मन्ने बताओगा, बात के हो रही है घर में? बात के होवै थी? वाए बात सै, यो टिकै है के? अगली ने फोटो भेज दिए। ले, देख तू भी लक्षण। कौन है रे? या तो है वा। हैं? जिसके गेल 3 साल तै यो है, मैं तो पागल हूँ फिर। ओ बेशरम, हैं? तू इतना बड्डा लोग हो रहा है, कहती है ना भी मन्ने तो तेरे ती शर्म आवै है। अरे तुम इतने बड्डे हो रहे हो, तुम तो माँ बाप ने बैठ कर समझाओ, हैं? और तू ये काम करेगा तू, हैं? चाहवै के तू? इससे किमे कह घर कोना बसाणा? कोनी माँ, मन्ने तो अपने माँ बाप पर फोन कर दिया, मैं आण लाग रहे। तू मैं इस घर में ते 1 मिनट भी कोनी रहूं। थारे कहणे तै मन्ने इतनी बार मौका दे दिया, इतनी बार माफ कर दिया, मेरी हिम्मत टूट गई माफ करने की माँ। तू मेरे तै तो बात करती ना एक बार, तू तन्ने घर के धोरै फोन करने की क्या बात करूं मैं इस बारे में? पागल हूं मैं। पागल? ओ रजनी, तू नू क्यों बात कर रही है? बात करती ना तू। माँ, तन्ने हमेशा अपने बेटे दिखे हैं, मैं कोन दिखती के? मेरी तकलीफ कोन दिखती के तन्ने? फिर बात तो आज स्यामी आई है। आज क्यों स्यामी आई है? पहले भी उसे गेले पकड़ा गया था, उससे पहले भी उसे गेले पकड़ा गया था, इब भी उसे गेले है। मैं पागल हूँ के? समझा रखा है तो सारी इसमें गड्ढे है। समझा रखा है ना कितनी बार, हैं? घर परिवार ना दिखता, घर परिवार कोना दिखता के? के चाहवै है? रह ले चाहे उसके गेला, देखूंगी राख लेगी कि ना तन्ने, हैं? अरे घर बिना कोना सध्या करती, चाहे लोग हो चाहे लुगाई हो, बाहर गू कितना ही खा ले। अरे इतनी बार समझा लिया राहुल, समझ जा, समझ जा, ना है यो रास्ता अच्छा। मैं कम से कम बालकों के बारे में तो सोच लेता, वे मेरे बालक भी है, तेरे भी है, वो पाल देगी क्यों ना? या वे तेरे बगैर ठीक रह लेंगे, मेरे बगैर ठीक रह लेंगे? तो तू चुप तो हो जा, फिर तू देख ना कड़ै खड़ी है। कड़ै खड़ी हूँ, घर में खड़ी हूँ, गाल में खड़ी होकर ना चिल्ला रही। अरे या हिम्मत है ना तन्ने ही दी है उसते। अगर तू अपनी जगह पे ठीक होता ना तो उसकी इतनी हिम्मत ना थी बोल जा स्यामी। अगली बोल ले। मतलब इब के चल रहा है? वाह वाह, इतनी बड्डी होगी, हैं? म्हारे घर के फैसले वा लेगी, वा देखेगी मन्ने किस तै के कहना है। हम पागल हां अड़ै, हैं? म्हारे घर में म्हारी चालेगी और म्हारे पाछे इन बहुआं की चालेगी। कोई तीसरा तेली ना है जो बीच में आकर ना म्हारे घर कुणबे के फैसले लेगा। म्हारी तो जब चालेगी ना माँ, जब ये चलाण जोगे छोड़ेंगे। आप तो बाहर मुंह मारते हांडे हैं। बहुत हो लिया, जितना होणा था हो लिया, मेरे पै बर्दाश्त कोनी होंदा इब। मेरे माँ बाप आ जाएंगे, तलाक के कागज तेरे घर नै भिजवा दूंगी, साइन कर दिए उन पे। तू रुक जा ना, घर की बात घर में सुलटा लेंगे रजनी। तू कब तक सुलटाऊंगी माँ मैं? मैं तन्ने राख लूंगी और इस कुत्ते कमीण नै ना घर तै बाहर काढ दूंगी। या बता दी है, बेशक लिकड़ जाए इस घर तै। मन्नै ना चाहिए तू। कहण तो लाग रहा है, गलती हो गई आगे तै। कितनी गलती करेगा, कितने नै सुधारे, कितने नै मैं सुधारूं, कितने पै पर्दा गेरांगे? तेरा कोनी माँ, कितने दिन तै इस बात का दाबा दाब रही है। कै बार तो उसने तेरे तै मौके दिए होंगे, अर इस बात का जब बाबू नै बेरा लाग गया तो और तन्नै बेरा खड़्या नाश होगा इस घर में। नू के दिखै है इसनै? हैं? नू के दिखै है? नू कह देगा, मन्नै काटेगा पहला तो। अक तू मेरे लेवा है, इन बालकां की औलादा की, तन्नै सिर पर चढ़ा रखे हैं, तन्नै बिगाड़े हैं ये। पर इनकै कोनी समझ में आवै। ये तो नू सोचैं माँ नै आकै खड़ी कर देंगे हम, हैं? ये ओटेंगी सबके में। रजनी खड़ी हो, खड़ी हो ले। खड़ी हो। पाणी ल्या दे एक गिलास इस ती। जा, इसनै तू भीतर ले जा। आ जा। जा। के चाहवै रै तू? हैं? के चाहवै तू? साफ साफ बता दे। ना राखणी, ना राखणी या। इसी कह तो कहण लाग रही। इसी और किसी कहूं? तन्नै इसी कुसी करती हाण शर्म ना आई, हैं? या तो इसनै बुला दिए नहीं माँ बाप, ये बड़ा और जुलूस कढवा दिए। के बात है? आवाज मारी, बोली ना, किस सोच में खड़ी है? श्याणा, फेर वे काम शुरू हो गए। रजनी का फोन आया था, इतनी भूंडी ढाल रोण लाग रही थी। मतलब वो सुधरे नहीं? वो ना सुधरे, हमनै नू लागे है अक उस ती मौका दे के गलती कर दी। कोई बात ना, एक बार गलती कर दी, दूसरी गलती कोन्या करूं मैं। ऐसा काम कर दूंगा, पहला तो करूंगा वो बिचौलिए धोरै, तेरे भाई धोरै फोन है। उसकी क्या गलती है इसमें? सारे के सारे इकट्ठे होने चाहिए, शुरू तै लेकर आखिर ती। जिस जिस माणस नै मेरी छोरी की बिरान माटी करी है ना, मैं सारे नै गैल घसीटूंगा। थोड़ा हलीमी तै काम ले, छोरी का घर का मामला है। के हलीमी तै काम ले? अरे वो छोरी उड़ै किमे खा गी, फांसी फूसी, फेर कौन जिम्मेदार होगा? पूरी धरती में तै कित तै ल्याके दे देगी मेरी छोरी नै तू मेरे ती उल्टी, अर कित तै मैं दे देंगे? के करूं मैं, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। वा नू कह है अक इब्बे आ जाओ और मन्नै ले जाओ। लेके तो मैं आऊंगा, पर न्यू नहीं, अक कती आराम तै मेरी छोरी नै मैं लेके आऊंगा। जितने बराती आए थे, जिस पंडित नै फेरे कराए थे, वो घर के मुसाती की भी जेल करवाऊंगा मैं। मन्नै सोच राखी सै, मन्नै करणा के सै, देखिए, इन्हें घसड़ा घसड़ा के मारूंगा। इन्हें नू तो बेरा पटेगा ना, किसे शरीफ आदमी की इज्जत की गेल्या खेलण का नतीजा के होया करे। माड़ा छो डाट लो, पूरी बात का उड़ै जाए पाछै बेरा पाटेगा, जब देखियो के करणा है के नहीं। इब भी नू कह, पूरी बात का उनकै जाए पाछै बेरा पटेगा, वे के बतावेंगे? वे साची आज ती उननै कदे बताई सै? सारी साची तो म्हारी छोरी बताया करे म्हारे आगे। अर जिस बात का उन्नै बेरा पट लिया, बता, इब तन्नै के लागे सै, आगे यो रिश्ता चलेगा? चलाण का फायदा सै? मन्नै नहीं बेरा। तन्नै नहीं बेरा ना, अर तो इब मन्नै बेरा है। यो सारा खेल ही तू मेरे ऊपर छोड़ दे, ये मैं बताऊंगा। जब पंचायत भी होगी, कोर्ट, केस, कचहरी, पुलिस, थाने, चौकी, सब काम कराऊंगा। इनकी इज्जत के तार तार करके दिखाऊंगा मैं। ये नू लावै है ना, अक यो बनवारी बड़ा बोदा अर बड़ा शरीफ आदमी सै, इन्हें नहीं बेरा, इकलौती बेटी के ऊपर अगर ये जुल्म करेंगे तो कोई भी बाप किसे भी हद तक जा सके है। इज्जत तो गेल म्हारी भी जागी, म्हारै भी तो बट्टा लागेगा, छोरी घरां बैठगी तै। अरे तो इब कड़ै इज्जत बच रही सै? तन्नै न्यू बेरा उनके घर का के हाल हो रहा होगा? रोज की रोज वो छोरी नै पीटता भी होगा। इसे इसे कामां में के के नाश हो जाया करे, तन्नै के बेरा, घरां पड़ी रह तू। पंचायत में हांडूं, समाज में मैं हांडूं हूं। रेला तले सिर दे लिया, फांसी खा ली, जहर खा लिया, आग ला ली। म्हारी छोरी नै इसा कोई काम कर दिया ना, अरे तो बता दिया, धरती मूधी मार दूंगा, आग ला दूंगा सारी दुनिया में मैं। तो इब करणा के है? सारा छो आड़े ही तारोगे? करणा के है? सबनै बटली करूंगा, सबनै लाइन में लाऊंगा। पहले तो उससे बात करूं मैं। हाँ, और ये तेरी राम राम। बात सुन ले रविंद्र, मन्नै तू आज सांझ पहले मेरे घर नै चाहिए। हाँ, बता दी है। अरे और ये छोटे नै फूकण ठाके। थोड़ा आराम तो। मैं तेरी माफी दे ली, ये माफ नहीं, मैं साफ करूंगा सब कहने। सांझ तै पहले आ जा भाई। ले, रविंद्र आण लाग रहा सै। अर तू भी बोलबाली गेल गेल हो लिए। आज इनका बढ़िया प्रोग्राम बांध के दिखा दूंगा मैं। न्यू छोरी नै दुखी करे हैं ये। मैं पांच चार माणसां नै और बुला ल्याऊं। के बात है? के जवाब सै इबे? जवाब देण जोगा छोड़्या ए कोन्या छोरे नै। जी ओड़ बात हो ली, तो के जवाब सै मेरे धोरै? तो फेर इसका मतलब न्यू कोन्या, हाँ, बात आड़े दब जाएगी इबे। इब मैं अपने हिसाब तै देखूंगा, मन्नै करणा के है। थारे छोरे कै भी सुथरी तरियां अक्कल लाऊंगा मैं। सब कहे ना मजाक में लेके मान्या करता है यो। कोई बात ना, के किसे नै बेरा है, के कोई किमे जाणै है, लेकिन तन्नै बेरा पटेगा ना, ब्याह पाछे भी दूसरे ताल्लुकात बनावण का कितना तगड़ा खामियाजा भुगतना पड़ सके है। तन्नै नहीं, तेरे घरक्यां नै भी गेल घसीटूंगा मैं। अरे एक बार नहीं, चौथी हेठ सै या। कदे तक अकल आवै इसमें? घर बसाणा है कि नहीं इसने? बूझ लो इस पै दाऊं। बाबू, मन्नै इन पै तो कुछ कोनी लेणा, ना मन्नै इन तै मतलब है, ना मैं इन धोरै केस करणा चाहंदी। बस मन्नै मेरे घर ले चालो, मेरे बाळक अर मैं अपणी जिंदगी काट लेंगे जिकर म्हारे पै कटेगी। अर थारे तै भी हाथ जोड़ के विनती है, कदे तम मन्नै न्यू सोच के ले जाओ अक इसनै दूसरे घर बिठा देंगे। मैं एक के आदमी तो छक ली, दूसरा मन्नै के सुख देगा? बहुत बढ़िया बेटी, बहुत बढ़िया, बहुत सुथरे विचार सैं तेरे। क्या खातर इन्हें न्यूए माफ कर देगी? तेरी जिंदगी की गेल्या खिलवाड़ करया सै इसने, मेरी इज्जत कै ठोकर मारी सै इसने। अर तू न्यू सोचै है तन्नै मैं अपणे घर नै ले जा अर बात नै आड़े दाब दूं, ताकि इसके रास्ते खुल जा, जड़ै चाहवै उड़ै दूसरा रिश्ता कर सकै अपणा। न्यू कोन्या छोड़ूं इसनै मैं, न्यू कोन्या छोड़ूं बेटी। अरे इसमें इतनी अक्कल कोनी के, अक इसका घर तोड़न खातर वा के के चाल खेलण लाग रही है। ना तो फोटो भेजण का कुण सा मतलब था? न्यूए ना, अक फोटो देख के इसका घर टूट जा। चौधरण, हम तो म्हारे छोरे की गलती मानां हां। इतना धमका लिया, इतना धमका लिया, जै इब भी इसकै अक्कल ना लागी ना, फिर जिंदगी में इसकै अक्कल नहीं लाग सकती। इब की बार इसनै माफी दे दो। अच्छा, एक बार फेर माफी दे दूं, एक बार और मेरी छोरी नै मौत के मुंह में धक्का दूं के? किसी बात करण लाग रहे हो? हमनै के रजनी आच्छी कोन्या लागती? हमने कदे इसते कुछ कही है? हमेशा इसकी सपोर्ट में बोले हां। हमने जब भी इसने कुछ भी कहा, राहुल धमकाया है। इब घर की बात घर में रहण दो ना, क्यों बाहर भेजण लाग रहे हो? बाहर तो जा ली या बात है, कितनी कितनी बात हो ली, अड़ोस पड़ोस नै किसनै कोन्या बेरा। रविंद्र, तू क्यां तै चुप बैठ्या है, बोलता क्यों ना? सारा बिघन का बीज यो तेरा ही बोया होड़ सै। बोल नरसिंह, न्यू बेइज्जती कराणी थी के मेरी? यो के बोलेगा? जै यो बोलण जोगा होंता, तो आज यो दिन थोड़ी देखणा पड़ता हमनै। मौसा, गलती मांगण लग रहा है, ना करेगा दोबारा, क्यों रामायण बनाओ? कितनी क बार होया करे ये गलती, अर कितनी क बार माफी होया करे? बार बार मैं झुक झुक कर माफ कर करके मैं तो लिया हार। अरे तो मैंने फैसला ले लिया है नरसिंह, इस रिश्ते की म्याद आड़े ती थी, इब कुछ नहीं रह रहा है इस रिश्ते में। चौधरी साहब, मैं गलती मान लूं हूं इसकी, और बेटा, तेरे ते भी गलती मानां हां। छोरा नै ओड़ कदम ठा लिया यो। तमे तो गलती मानण लाग रहे हो, जो गुनहगार हो चुपचाप खड़्या उड़ै, वो तो कुछ बोलता ए ना। तो या तो इसकी बेशर्मी सै, इतनी वार हो ली, सारे के सारे क्यूकर दुखी हो रहे सैं, सारां का पसीना लिकड़ लिया और उसकी इब ती फाल भी नहीं पाटी सै। क्या खातर है? अगला इब भी नहीं मानता कि वो गलत सै, गलत हम सां। मांग ले, समझ गया? अरे बाप के हाथ जुड़वा रखे, शर्म कोनी आ थोड़ी बहुत? तो भाई मैं कहण तो लाग रहा, पर गलती मांगण लाग रहा। मेरे आगे हाथ ना जोड़े ना बाबू, देखो मन्नै शर्मिंदा करो तम। अर भाई साहब, मैं थारे पै तै भी माफी मांगू हूँ, मेरी क्षमता खत्म हो ली इसतै माफ करण की। भाई, एक बार और मौका दे के देख लो। कितनी बार मौके दूं मैं इसतै? हो जाएगा। एक बार, दो बार वा मन्नै धमकी दे है फोन पे कि वो मेरा है, मेरा बनकर रहेगा। उसके चक्कर में तम अपना ढूंढ क्यों उजाड़ो हो? ढूंढ। बाळकां कानी देख लो ना। अच्छा, मेरी बेटी कोन्या देख रही बाळकां कानी? तीन हेठ हो ली मेरी बेटी देखे बाळकां कानी, जब तक आज ती कोई फैसला नहीं लिया मन्नै। आखिरी बार हाथ जोड़ा। फिर इतनी बड्डी पंचायत भी कदे कोन्या ना चौधरी साहब। इब तो शर्म करेगा कि मन्नै इसा है। नहीं ना समझाया। इसा है, मन्नै बेरा सै, इसमें कोन्या कती इतनी भी शर्म रह रही है। मौसा, रामायण मत बनाओ। बेटा। अगला गलती मांगण लाग रहा, घर तो इनका उजड़ेगा। तो ठीक सै ना, रामायण नहीं बनाणी ना, तो महाभारत नै, रामायण नै आड़े खत्म करो। मैं रिश्ता खत्म करके मेरी छोरी नै दूसरे ब्याह दूंगा, लेकिन थारे जरूर ऐसी सी गांठ बांध दूंगा, तुमने याद रहेगी सारा जेल में। साहब, मानूं हूँ आपका गुस्सा जायज है, आपकी बेटी के साथ इतना ज्यादती हो रही है। बाकी मेरे कह्या तै भी के एक मौका दे दो इस छोरे नै, आगे तै इसी गलती नहीं करेगा। बता ए छोरी, के करणा है, के चाहवै है? रजनी, सोच ले, दिल तै दिमाग तै दोनों तै काम ले ले, ठीक है? और आखिरी बार इसका मौका दे दे। इबकी बार जिम्मेदारी हम ल्यांगे, हम हर तरह तै इसके ऊपर नजर रखांगे। और जब किमे हो गया ना, हम खुद कह देंगे, जा अपने घर। खुद छोड़ के तन्ने तन्ने ना, घर में फिर इसती भी कोई जगह नहीं है। यो आखिरी फैसला है हमारा। इब तू देख ले। कहने का मौका ही कोनी दो। बस, ये मेरी आखिरी बोल है। तै तो कह जवाब कोनी है। अरे बेशरम, जब तू ही किते तै हो, तो मैं नू नीची नाड़ करके खड़ा हूँ के? बाबू, चले जाओ तम उल्टे अपने घर ने। दे दो एक आखिरी मौका यो। जे सुधरता हो तो ठीक है, और जे नहीं सुधरता तो मन्ने ले जियो आड़े तै आगे। ठीक सै बेटी, आज फिर तन्ने वा बात कह दी ना जिसका मन्ने डर था, पर के करूं, इकलौती होगी, माननी पड़ेगी तेरी। आज भी मान ली, लेकिन ध्यान रहे, बात सुन ले, या गलती इसकी आखिरी गलती मानूं हूँ, इसके बाद मैं नहीं मानूंगा किसे की। हाथ जोड़ के कहूँ, मेरी छोरी ने दुख मत दियो चौधरी। कोना दुख होगा चौधरी साहब, आप नू हाथ की छोड़ में सो। इब के मैं देखूंगा इसने के अड़बाज करे सै। माए, चाय पानी बना दे इनका। मैं बना के ल्याऊं। बैठ जाओ। बैठ जाओ जी आप।